नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़। छत्तीसगढ़िया संगवारी चैनल के कार्यक्रम फिल्मी गपशप में आप मन के झारा झारा स्वागत है। आज 25 जुलाई को, यानी शुक्रवार को, छत्तीसगढ़ के लगभग 50 ठो सिनेमा में सोन के नथनी गाना ले प्रसिद्धि पाए जोड़ी शालिनी और जीतू दुलरवा के पिक्चर जीतू के दुल्हनिया आखिर लग गे। तो आज बात करबो हमन ह ये फिल्मी गपशप में जीतू की दुल्हनिया फिल्म के बारे में। तो जल्दी से जल्दी चैनल ला सब्सक्राइब कर लो और अच्छा लगी तो अपन संगवारी मन ला एला ज़्यादा से ज़्यादा शेयर भी कर लो। जीतू की दुल्हनिया पिक्चर ह आज छत्तीसगढ़ के लगभग 50 ठन टाकीज में लग गे। आज सुबेरे एकर प्रीमियर रहिस, जेला देखे बर गे रहेन। काफ़ी भीड़ भाड़ घलो रहिस हे। बहुत लोगन मन अपन प्यार, दर्शक और समर्थन जताए बर सुबह सुबह टाकीज पहुँचे रहिन हे। ओकर बाद आज बारिश घलो रहिस हे। भारी बारिश के बीच में काफ़ी संख्या में दर्शक मन ह श्याम टाकीज पहुँचे रहिन हे। तो सबले पहली बात करथन ये फिल्म के डायरेक्टर उत्तम तिवारी जी के। तो उत्तम तिवारी जी के एकर से पहले एक ठो पिक्चर आय रहिस हे, मया हो गे रे संगी, जेमे काफ़ी यूट्यूबर मन ह, फिल्म क्रिटिक्स मन ह, ओला काफ़ी ओकर आलोचना करे रहिस हे और काफ़ी थोड़ा सा में विवाद भी हो रहिस हे। तो फिल्म में थोड़ा बहुत सारा गलती रहिस हे, थोड़ा सा उतना अच्छा जे एक श्रेणी के एक उत्तम तिवारी जी ला जे स्तर के डायरेक्टर माने जाथे, वो स्तर के फिल्म ह नहीं बने रहिस हे, ते पाए के ओला काफ़ी आलोचना के सुने ल भी पड़े रहिस हे। हाँ, तो ये फिल्म जो जीतू की दुल्हनिया में उत्तम तिवारी जी ह अपन जो ऊपर जो लगे रहिस हे, वो दाग हे, वो कलंक ला पूरा तरीका से धो चुके हे और कह सकथन कि पूरा फिल्म एक प्रकार के पूरा पारिवारिक मसाला फिल्म हे, जेला आप मन ह पूरा घर परिवार के साथ बैठ के देख सकथो। साथ ही में लव स्टोरी भी हे, थोड़ा से मारधाड़ भी हे, थोड़ा से प्रेम कहानी भी हे, थोड़ा से पारिवारिक संदेश भी दे के कोशिश एमे डायरेक्टर ह करे हे। और ओमे ओकर डायरेक्शन के जो काम हे, बखूबी एमे नजर आवत हे। तो सबले पहली बात करथन एकर बाद ये फिल्म के कहानी के बारे में। तो फिल्म के कहानी में चार गांव के मालगुजार, एक संपन्न परिवार के लड़की, जेन थोड़ा सा चुलबुली, नटखट और शरारती शालिनी, ओकर बेटी, और साथे साथ उही घर के चार पीढ़ी के नौकर के लइका जीतू, यानी शालिनी और जीतू नाम के दोनों कैरेक्टर फिल्म में ओकर ओरिजिनल जो फेमस नाम है, वही ला एमे रखे गए। ये दोनों के बीच के शरारत और प्रेम कहानी, ये पूरा फिल्म में ओकरे से शुरुआत एमे होथे। फिल्म 2 घंटा 25 मिनट के आसपास है, जेमे पूरा फिल्म जो है अपन समय ला बांध के रखथे। बैकग्राउंड म्यूजिक वगैरह भी एकर बहुत अच्छा है, तेकर वजह से बांध के रखथे। और फिल्म में कहे जा सकथे कि फिल्म ला ऐसे कहूँ कि बहुत सारा कोई नया स्टोरी, कोई नया थीम या कोई एक क्रांति जैसे कोई फिल्म तो नहीं है, पर इनमें इतना है कि एक कह सकते हैं कि कोई बगीचा है तो बगीचा के जो सब अच्छा अच्छा फूल है, ओला चुन के एक जो गुलदस्ता माली तैयार कर दे, इसी टाइप से फिल्म में अलग अलग जो हिट गाना है, हिट स्टोरी है, ओला लेके में ये पूरा फिल्म में डाले गए है। तेकर से फिल्म थोड़ा मनोरंजक भी है, साथ में दोनों के लव स्टोरी के साथ साथ, और रोचक बात एमे ये है कि फिल्म में इंटरवल के बाद ऐसे लगता है कि फिल्म जो है खत्म हो गए, एंड आ गए, काबर कि कोई भी लव स्टोरी में हीरो हीरोइन के शादी हो जाना या हीरो ला हीरोइन ला ओकर घर से ओकर पिताजी के विरोध के बाद भगा के ले जाने बाद ही दर्शक मन उम्मीद करथे कि फिल्म खत्म हो गए, अब एक क्लाइमेक्स आ गए। लेकिन इनमें थोड़ा सा बात अलग हो गई, काबर कि शायद डायरेक्टर लगत रहिस कि जो शालिनी विश्वकर्मा और जीतू के जो शादीशुदा जिंदगी के जो नोक झोंक है, जो आज तक के ओकर जो एल्बम के जो दृश्य है, ओमे ज़्यादातर सबसे दर्शक मन पसंद करे गए, ओला ये फिल्म में भी शामिल करे के ओकर प्लान रहिस होही, वो सोचिस होही, तेकर सेती ये फिल्म में थोड़ा से कहानी थोड़ा सा फास्ट बढ़ाते हुए ओकर शादी और हीरोइन ला हीरो के भगाए के बाद भी के कहानी, लगभग फिल्म के इंटरवल के बाद के पूरा कहानी वही है। तो शायद वो जो ओकर मन के जो एक पति पत्नी के बीच में जो नोक झोंक है, ओला दिखाए वाले फिल्म में ओला शामिल करे गए है। खैर, ये फिल्म में जीतू और शालिनी भाग के शादी कर लेथे, लेकिन शादी करे के बाद ही ओकर असल जिंदगी के असल लड़ाई जो है, वहीं से शुरू होथे। अब पूरा कहानी का है, पूरा फिल्म का है, एला तो आप मन ला जाके टाकीज में देखे लगही। अगर मैं पूरा कहानी ला आप मन ला बता दूँ, तो फिर आप मन के टिकट के पैसा कैसे वसूल होही? ये पूरा फिल्म में जीतू और शालिनी के जो जोड़ी है, जो केमिस्ट्री है, दर्शक मन ला काफ़ी पसंद आही। काबर कि बहुत सारा एल्बम में भी एकर मन के केमिस्ट्री ला देख चुके हैं और दोनों के अभिनय भी में ये पूरा फिल्म में ठीक ठाक है। ये कह सकथन कि इनकर मन के जो जोड़ी है, वो जोड़ी में अभिनय में जो है, वही जो आप मन जो एल्बम में देखे हो, लगभग वैसी है। कुछ नयापन एमे आप मन ला कुछ देखे बर नहीं मिली, लेकिन मोला लगथे कि जो शालिनी और जीतू के जो शुरू से जो दर्शक मन पसंद करे, ओला वो ए फिल्म में भी पसंद करही। साथ ही फिल्म में विलन के रूप में पुष्पेंद्र सिंह, धर्मेंद्र चौबे जैसे मजे हुए कलाकार रहे, तेकर मन के एक्टिंग भी काफ़ी ये पूरा फिल्म में अपन असर डाले हे। साथ ही साथ कॉमेडी के दृष्टि से देखबो तो एमे पप्पू चंद्राकर है, संजय मानंद है और भूमि, एमन मिल के ये तीनों के जो तिकड़ी है, वो फिल्म में आप मन ला समय समय पे गुदगुदात रही, हंसात रही। वो तीनों के जो एक्टिंग है, वो भी काफ़ी आप मन ला पसंद आही। अब बात करथन ए फिल्म के गीत संगीत और गाना के बारे में। तो एमे ये फिल्म में म्यूजिक दे हे दुर्गेश साहू हा, जैसे कि एकर से जो पहली पिक्चर में है, ओमे उत्तम तिवारी जी खुदे डायरेक्शन करे रिहिसे और खुद ही अब फिल्म के म्यूजिक दे रिहिसे। तो ये फिल्म में ओमन खुद म्यूजिक ना देके दुर्गेश साहू से म्यूजिक डायरेक्शन में करवा है, तो शायद ये काम करके उन्होंने अच्छा भी करिसे, काबर कि आप लगातार जब फिल्म बनात हो तो आप मन ह फिल्म के अगर बहुत सारा विषय में समय दू तो आप मन ला फिल्म में सोचे बर, समझे बर थोड़ा सा समय कम लगथे। तो ये फिल्म में दुर्गेश साहू जी फिल्म के संगीत दे, तो संगीत काफ़ी मधुर है। साथ ही साथ छत्तीसगढ़ के जो हमर लोक संस्कृति परंपरा है, ओहू ला भी अपन संगीत के माध्यम से एमे बखूबी दिखाए के प्रयास करे गे। जहाँ तक एमे सिंगर के बात करथन, तो थोड़ा देर पहले आप मन ला बताएन कि पूरा फिल्म में जो जतका भी आज के दौर में जो हिट मसाला है, जो अच्छा अच्छा फूल है, ओला तोड़ के गुलदस्ता बना दे गे। ठीक वही बात जो है गाना में भी शामिल होथे, काबर कि गाना में भी कलाकार मन के लिस्ट देखो, सिंगर मन के, तो आज के समय में जितना भी जो मेल सिंगर हो चाहे फीमेल सिंगर हो, जौन भी आज हिट चलत है, चाहे वो अलका चंद्राकर, अनुपमा मिश्रा, चंपा निषाद, कंचन जोशी, मोनिका वर्मा, और ठीक वैसने लड़का सिंगर यानी मेल सिंगर में बात करूँ तो सुनील सोनी, अनुराग शर्मा और विवेक शर्मा और दुर्गेश साहू, अतेक झन एमे वॉइस दे हे। तो ये समझ सकते हो कि आजकल के जो हिट गाने हैं, गाना सिंगर है, वो सब ला फिल्म में ले कोशिश करे गे हे ताकि गाना मन काफ़ी अपन असर डाले। तो और गाना मन अपन असर भी डाले हे। एकर गाना मन, कुछ कुछ गाना मन अभी मिलियंस भी पार कर गए, यानी मिलियंस पार कर गए, मतलब गाना ला दर्शक मन के ठीक ठाक प्यार दुलार मिलत हे। साथ ही साथ ये गाना मन ला आप मन देखो कि गाना में ला जब देखो या सुनो त मान ला कुछ कुछ जो अभी वर्तमान समय में जो आज के जो हिट गाना है, ओकर मन के आपके याद आही कि जैसे कि आप मन सुनो, घुमा देना राजा मोला रायपुर के गोल बाजार, यानी लेवा देना राजा मोर बर सोन के नथनी। खैर, ये गाना ला तो जो गाना बनाने वाला है, वो मन खुद स्वीकार करे कि वो मन ह सोन के नथनी गाना ले फिल्म में नहीं रख पाई, तेकर वजह से ओला कॉपी करे के कोशिश करिस हे, कह सकथन कि ओकर से प्रेरणा ले कोशिश करे हे, और प्रेरणा लेना कोई गलत बात नहीं। ठीक वैसने एक अउ गाना है, एक गाना ये मन देखो, जेमन अपन तोहफा फिल्म के गाना के जो है याद आही। साथ ही साथ एमे गाना है, आजकल इही मड़वा जो गाना बहुत सुपर डुपर हिट चलत हे, ओकर जगह में आप मन ल सुने मिलही हरियर मड़वा में। अउ सुनाहूँ गाना बस्तरिया, ये ला जब सुनहू तो आप मन ला कोई न कुछ गाना के याद आवे करही। यानी कुल मिला के कह सकते हो कि जैसे फिल्म के कहानी, स्टोरी, डायलॉग के साथ साथ ये जो फिल्म है, ओला भी एक प्रकार से गुलदस्ता बना के कोशिश करे गे हे। तो ये पूरा फिल्म के अगर बात करबो तो कह सकथन कि मिला जुला के फिल्म सुपर डुपर हिट तो नहीं कह सकन, लेकिन हाँ, ठीक ठाक एला दर्शक मन के प्यार दुलार मिलही। और आप मन अगर ये बरसात के सीजन में भी फिल्म देखना चाहते हो, मनोरंजन करना चाहते हो, तो आप मन जाके बिल्कुल ये फिल्म देख सकते हो। काबर कि पूरा 2.5 घंटा आप मन ला ये पूरा फिल्म आप मन ला बांध के रखही। अगर स्टार के बात कर सकथन तो ये फिल्म ला, काबर के एकर गीत संगीत काफ़ी अच्छा है, तेला देखते हुए, और साथ ही एक फिल्म जो है पारिवारिक फिल्म है, पारिवारिक संदेश, एक परिवार ला जोड़े बर जो आज के परिस्थिति में ओला देते हुए एक सामाजिक संदेश भी देथे। जैसे कि आज अक्सर उत्तम तिवारी जी अपन फिल्म में प्रयास करथे कि कोई सामाजिक संदेश दे, तो यहू फिल्म में और सामाजिक संदेश दे के जो प्रयास करे, बहुत अच्छा ढंग से करे। तेकर सेती फिल्म हमन ह 4 स्टार दे सकथन। तो अंत में सबसे वही बात कि मोर बातचीत तो चलते रहिथे। मोर बात से का कहना है, अंत में फिर वही बात कि कोई भी फिल्म के बारे में अपन राय बनाना है तो खुद जाओ टाकीज में, फिल्म देखो और अपन राय बनाओ। ये तो मोर फिल्मी गपशप चलते रही। तो आज के लिए बस अतका ही, फिर मिलथन अउ कोनो दूसरा पिक्चर के गपशप गोठ बात लेके। अउ हमर ये फिल्मी गपशप अच्छा लगिस होही त अपन संगवारी मन ला ज़्यादा से ज़्यादा एला शेयर करू। जोहार।